श्री हरिगुरुभ्यो नमः. सर्व समाज बांधवांक नमस्कार. श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाधीश परमपूज्य श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडेर स्वाम्याले धांचे चातुर्मास्य व्रत आमगेले पर्तगाळी केंद्र मठांतू ऑगस्ट 5 तुल्यानं प्रारंभ जात आसा. हाजे इन्विटेशन आमगेले सोशल मीडिया चॅनल सारी ऑलरेडी रिलीज केल्लें आसा. हे वर्ष चातुर्मास्या संदर्भारी ऑनलाईन सेवा बुकिंग आणि पेमेंटाक एक विशेष व्यवस्था केल्लो आसा. चातुर्मास्याचे इन्विटेशनाचे लास्ट पेजारी सेवा बुकिंग अँड QR पेमेंट म्हणून एक QR कोड घाल्लो आसा. हे QR कोड स्कॅन केल्यारी चातुर्मास व्रताचे सेवा बुकिंगाचे वेबसाईट ओपन जाता. प्रथम जावन तुम्ही हांगा तुमगेले मोबाईल नंबर घाल नंतर तुमकां एक OTP येतले. OTP घालून लॉगिन केले नंतर तुमगेले मोबाईल नंबर आमगेले मठाचे डाटाबेजांतू आशिल्लो आसल्यारी तुमगेले नाव थंय डिस्प्ले जाता. ना म्हूण तर जाल्यारी तुम्ही नाव एड्रेस हांगा एंटर करता. तुमगेले प्रोफायल क्रिएट जाले नंतर सेवा डिटेल्स तुम्ही हांगा पळोविता. मुख्य जावन पयलीचे 4 सेवेंतू ग्रीन कलरांतू हायलायट केल्ली सेवा संपूर्ण चातुर्मास्यावधी चलता आणि सेवादारांनी संपूर्ण चातुर्मास्यावधी हे सेवेंतू भाग घेविता आणि बाकी अनहायलायटेड सेवा तुम्ही हे वेबसाईट मुखांतर डेट सिलेक्ट करून बुक करीत. हे चातुर्मास व्रत संदर्भारी तुमकां खंयची सेवा करची आसा ते सेवा सिलेक्ट करून हांगा एकादशी आणि ಕೆಲವು डेट्स रेड कलरांतू मार्क केल्लो आसा. त्या दिवस सोडून बाकी डिस्प्ले जाता उरचे डेट्सांतू तुमगेले कन्विनियंट डेट्स पळोवन तुम्ही हांगा सेवा डेट सिलेक्ट करीत. सेवा डेट सिलेक्ट केले नंतर पेमेंटाक कार्ड, नेट बँकिंग, नेफ्ट RTGS, UPI आणि वॉलेटाचे ऑप्शन दवरलं आसा. हे पेमेंट कंप्लीट जाले नंतर तुम्ही एंट्री केल्ले मेल IDक सेवा रिसिप्ट, बुक केल्ले डेट आणि कन्फर्मेशनाचे एक मेसेज येता. बुक केल्ले डेटाक तुम्ही पर्तगाळी मठाक येवन ते सेवेंतू भाग जाविता. वेबसायटांतू तुम्ही मल्टिपल सेवा बुक करीता. मल्टिपल सेवा बुक केलतना तुमकां रिसिप्ट्स आणि SMS विंगड जावन तुमगेल्या मोबायलाक आमी धाडून दिताची. हे वेबसायटांतू अनेक विशेष सौलभ्य दवरिल्लो आसा. खंयचे सेवेदारांक ऑलरेडी सिलेक्ट केल्ले डेट्साक मठाक येवच्याक अनानुकूल जाल्यारी तांणी एडवान्स जावन हे इन्विटेशनार आशिल्ले QR स्कॅन करून तांगेले प्रोफायल लॉगिन करून तुम्ही पयलीं बुक केल्ले सेवा डेट चेंज करून तुमकां कन्विनियंट जावचे अनेक डेट तुम्ही सिलेक्ट करिता. डेट चेंज केले नंतर वापस तुमकां एक कन्फर्मेशन मेसेज आणि मेल येता. रिसिलेक्ट केल्ले डेटाक तुम्ही पर्तगाळी मठाक येवन ते सेवेंतू भागी जाविता. मुख्य जावन एक युजरान केवळ 2 पंत मात्र डेट चेंज करिता. सेवा बुक करतले सेवेदारान आमगेल्या वेबसायटार नोट डावन केल्ले सर्व टर्म्स अँड कंडिशन आणि रिफंड पॉलिसी दय करून वाचून घेवक. हे एक हॅझल फ्री सेवा बुकिंग प्लॅटफॉर्माचे सदुपयोग सर्व समाज बांधवांना करून घेऊन हे पर्तगाळी चातुर्मास्य व्रताक सर्व समाज बांधवांना अत्यधिक संख्येरी पर्तगाळी येवन श्री रामदेव वीर विठ्ठल देवालय आणि परमपूज्य स्वाम्याले आशीर्वादाक पात्र जावका म्हणून चातुर्मास्य व्रत कमिटी तर्फेन आम्ही स्वागत करता असाची. धन्यवाद. जय श्रीराम.